सुना है और थोड़ा बिराज लेकिन 40 वाला बिराज लानत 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 به عدوی مرتضی لعنت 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 بر عدو مرتضی لعنت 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 به عدو مرتضی لعنت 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 به عدو مرتضی لعنت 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 امراض یک سید ببخش تبرمی یعنی دست چپ چی میشه؟ बाया हाथ जी हाथ बाया हाथ उठाना है तबर्रेंगे सब लानत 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 बेअदूर मुर्तज़ा लानत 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 बेअदूर मुर्तज़ा लानत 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 बेअदूर मुर्तज़ा در توس به هارون و به مامون لعنت در توس به